बलम भइल बाए होली में। नमस्कार प्रणाम, आप सब देख रहे हैं भोजपुरी ताज़ा खबर। लगातार खेसारी लाल यादव का गाना मार्केट में बवाल मचा रहा बा। तो बवाल काहे ना मचाई? बवाल मचावे के कारण बा कि खेसारी के ज़िंदगी में, खेसारी के भोजपुरी या कैरियर में फिर से एक बार उछाल आ गई बा अक्षरा सिंह के अइला के बाद। लगातार खेसारी लाल यादव के गाना ट्रेंडिंग में जा रहा बा। अक्षरा सिंह के साथे जब से खेसारी लाल यादव की एंट्री भइल बा, एक साथे लगातार हिट पर हिट गाना देहल जा रहा बा। अभी खेसारी की फिल्म दुल्हनिया लंदन से लाएंगे, अभी मार्केट में आशिकी सिनेमा हॉल में छैले बा चारों तरफ। साथ साथ इहो बता दी कि खेसारी लाल यादव के एगो बहुत सुंदर गाना भोजपुरी में सैड सॉन्ग मीठा रंग बहुत तेज़ी से वायरल होता है गाना। ये गाना के सब लोग बहुत ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद देता। बहुत बढ़िया गीत चल रहा बा मार्केट में मीठा रंग। साथे साथे वो गीत में चार चांद लगैले बारी अभिनय के रूप में अक्षरा सिंह। तो अक्षरा सिंह खेसारी लाल के जोड़ी एक बार फिर से मार्केट में धमाल मचा रहा बा, कमाल मचा रहा बा। सारा विरोधी कलाकार के दिमाग छिटा गई बा। सारा विरोधी कलाकार लोग के दिमाग काम नहीं करत कि अब खेसारी लाल यादव कैसे रोकल जाओ। काहे कि वह पुरान जोड़ी, सुपरस्टार जोड़ी, जुबली स्टार जोड़ी अक्षरा सिंह और खेसारी लाल यादव एक साथ फिर से धमाल मचावे खातिर एंट्री कर गई बालो भोजपुरी सिनेमा जगत में। तो देखते रही भोजपुरी ताज़ा खबर और ताज़ा अपडेट लेते रही।